त लड़की खातिर माड़ो मटकोर कइल जाला आ लड़का किया कथा मटकोर। अब दोनों दल के हमारा माँ बहन बेटी माटी कोड़े खाती जाली खेत में। अब माड़ो जब छवला तो एगो गीत होला ओबरे लड़किया के आंख से आंसू गिरेला। हरीश गड़ाई। अब दोनों घर के माता बहन बेटी जाके माटी कोड़े लालू, माटी कोड़ के जब आवे लालू पंडित जी दरवाजा पर बैठल बनी हरदी चढ़वावे खातिर। आने मेहरारू आपस में कुल गारा गरी कहले बड़ी। जब पंडित जी हरदी चाहवे लगी ले, चाहे दुल्हा होके चाहे दुल्हन, ओकर नाम हरदी या हरदी यानी सारा दुख के जौन हर दिला ओकरे के हरदी कहल जाला। ऐसे जब अपना भारत में डेंगू आई रहे तो ज्यादातर के दूध और हरदी के लोग सेवन कइल उबाल के। ऐसे कि हरदी न्यूट्रिशियन है। हरदी से का बढ़ेला एनर्जी, यूनिटी। बताओ तू बड़े बड़ा बीए ले, हम पढ़े बहन तीसरा ले, अतारी बुझाते नहीं के। अब जान ली हरदी जब चढ़े लगला तो माता बहन लोग आवेला कि सोने के कोटरिया में काचा हरदिया
सरकार के पापा जी बानी हमर बाबू श्रवण भाई के भाई पापा। अच्छा लक्ष्मण गुप्ता जी प्रोपराइटर है के भाई। चलिए रुआ लोग के चारों भाई के पापा के हार्दिक स्वागत करो। और गुप्ता परिवार हमार आदर्श परिवार है। गुप्ता परिवार माने हमार आदर्श परिवार काहे कि गुप्ते परिवार से हम प्यास बनी। गौतम गुप्ता एंड गौतम तूफान ऐसे पूरा गुप्ता परिवार के दिल से अभिनंदन स्वागत बा। जब हरदी चढ़ जाला